आवा नहीं रहता है बेंच पानी कहां रहा है। प्रणाम बाबा। अब बाबा हमरा ही पूजवा कर दे। ना बाबा पहले हमरा ही पूजवा कर दे। ओह नो। ना बाबा हमरा ही पहले कर दे। देखा तुहानी खींचा तेरी ना करा हमरा, पहले तुहानी अपने में फैसला कर ला, पहले केकरा करियो। कौची का बाबा केरा करियो? वो ना जजमाने, पहले केकरा ही पूजा करियो ये बतावा। ओह नो। और देखा ऐसे खींचा तेरी ना करा, अगर बाबा के धोती खुर गेलो तो बाबा के बाबा निकल जाए। अरे दोनों कहला चंचना रहना है, बाबा के तंग कर ले। अरे दोनों एक ही जगह पूजा कर, दोनों एक ही है यहाँ। कर दा बाबा दोनों की जगह पूजा कर दा, दोनों दोनों तो हमारे हथी। तेरी ओह नो। ये तो एक बियान के दो घोड़ी रख लिया, एक को नसीब न है। ता जजमान। ओह नो। तोहरे हथुन दोनों? हाँ बाबा दोनों हमारे हथी। तब तो और अच्छे की बात है, दोनों के एक ही जगह तक काहे खातिर पीछे कर ले, एक ही जगह पूजवा करवा दइयो। ई भतर मारी करी के हम सकलियो न देखेला चाहियो, हमरे एक ही जगह पूजा पर बैठा दिल के। ओह शिट। ओह शिट। आगे भतर मारी हमरा सकलिया देख के जा रहेंगे, तू कितना बार जी देखे इतना या ललटेनो बता दो तो दम लगा भरे लगमी। आएंगे बेट मारी हम तोरा देख के जले थियोगे। आगे रांडिया तू ही ना के करिया देने के। ई हमरा राड़ी बेट मारी के चक्कर में हम ना रहबो, हम जाहियो जजमाने, हम जाहियो। Oh, no. राड़ी बेट मारी के चक्कर में रहो तो हमर बिजनेस वो आज ठप हो जीतो। आज के बोहनिये में गिरगिट गिरल हो, हम जाहियो जजमाने। अवन वो खिसिया का गला बैठा बैठा पूजा करा दे करा दे। आवा बाबा बैठा चला पूजा स्टार्ट करा। Oh, no. ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गणुरध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलो तनोहरि। अब एक दूसरे पर जीतिया चढ़ाइए। हम कैसे चढ़ाएंगे बुआ, हम सोना वाला है। Oh, shit. Oh, shit. ना समझ ले जमानी। Oh, no. अरे गणेश जी पे चढ़ाइए बा। ए बादर मारा एकरा सोनवा दिल के हमरा चांदिया दिल के पंडित जी कामर बापा पागला है दसा दिल के पंडित जी। आज लगा सही में हमर बोहनी में गिरगिट गिरल। अरे का होले रे, काले चिचिया लगने रे लगा पूजवा करते करते नर्से लगना एक और का होला गोथू तक आतिया कबर बीघा सगरो आवाज जाइत है। देखा ना एक और में रह रहलो, चुप कर रे रा। अरे का होला तोरा का होला बोल। ओह नो। ओ का निर्वासा का चोले रा दने सोनवा हमरा दने चांदिया दू तेरी बहन बस इतने ला। अरे बहन जो तोरा पता ना हो ई चांदिया और सोनवा में कोई फर्क ना है, देखी तोर साइजो में बड़ा हो और ओकर वजनवो में हो, ओरा खाली तनसु पानिया चढ़ावा ले रे बहन सही में कहती कि औरतिया के ठोनवा में बुधिया हुआ है। तू सही रहते तो हम दूसरा शादी करे जीती हाल। अब भगवानों कैसन है, एक ही बार दोनों खड़ा हुआ खोल दिल के, अगर पहले एगो खड़ा हुआ खोल ले रहता तो हम दूसरा का शादी करे जीती हाल। जे इतना रो रहना है चल चुपचाप पूजा कर। ए पंडित जी जरा सौटे में कर दे पूजवा, दोनों को भूख लगल तो कखनी से दोनों लड़े चिल्लाई थी। ओम मंगलम भगवान विष्णु स्वाहा, ओम शांति शांति शांति। देखिए जजमानी पूजा हो गया बा, अब अपन पति के जाके गोड़ लगा। Oh, shit. Oh, shit. ना बाबा जाइए, हम पहले गोड़वा लग लेवे। ना पहले हम लगवे। अरे अरे भाई चल फेरा फेरी लगना दोनों, अभी तक जिंदा ही तो ऐसे दिखावा तो हम दोनों करे। Oh, no. ठीक ना मर गेलियो ना तो 2 दिन फू फू कर मा और तीसरा का दिन तीसरा के लेके फरार हो जी। ए तुहानी गोड़ लगते रहा, हम निकले ही जजमानी। Oh, shit. Oh, shit. ए बाबा रुका ना, दर दक्षिणा ले ले जा। ए दो इसको बाबा के दक्षिणा दो, पहले जाओ बाबा के दक्षिणा दो। अरे दक्षिणा उछना का देबा, हम आवा ही उधर से घूम के दो चार गो के और पूजा करावे ला है तो आवा ही करवा के तब दी है। अच्छा ठीक है बाबा, ठीक है बाबा, जैसन बोला बाबा। ए जो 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 दोनों खा ले, जा जा और लड़े ना, जो समझ नहीं ना, पूजा संपन्न हो गलो ना, दोनों आराम से रह जो और जो अपन बाल बच्चा के खिलाओ जाओ।